श्रीचरण दे सत्संग निवेदन करी आम समस्त को प्रभु गुण कीर्तन कर सुजोग देते। भिक्षा उद्देश्य से गाँव जनक द्वार रे पहुँचले, डाकिले माँ मुठे भिक्षा मिलू। से घर भितर जड़े माँ भिक्षा थाल भिक्षा धड़ी आसी पहुँचले बाबा को, साधु बाबा को भिक्षा दवापाई। साधु बाबा भिक्षा नबा पूर्वर से मार आपाद मस्तक चाहिए आ पचारे माँ तुमर बयस केते? माँ चिंता कर, अरे ये बाबाजी भिक्षा करने को आसी, मु भिक्षा घिनिक आसिली, से भिक्षा ने चलीजे, मो बयस कहीं पचार। माँ जन को भावुची हेले कौन करिवे? साधु बाबा कहले बाबा मोर बयस 5 वर्ष। ये बाबा जन के आहरी आश्चर्य हेले, बाहर कि शाशु घर को आसी, पुणी से माटी कहूँ मोर बयस 5 वर्ष। 5 वर्षर झीटे कौन बाहर कि शाशु घर आसिक संसार कर असंभव। से बाबा कहले माँ जदि तुमर बयस 5 वर्ष ताले तुम स्वामीर बयस केते? से माँ जन कहले मो स्वामीर बयस हूँ 3 वर्ष। बाबा आहरी आश्चर्य हेले, तो माटा कहूँ तार बयस 5 आ स्वामीर बयस कहूँ 3। ये तुम जगन्नाथ संस्कृति सनातन धर्मर विधान नुह? आश्चर्य होउछंती बाबा जनिक, साधु जनिक, साधन सिद्ध बाबा, धार्मिक पुरुष आश्चर्य हो जाउछंती। गोटे घरर साधारण गृहिणी माता पाखरे एक पांडित्य आ किसी काम करूनी, एक साधना आ किसी काम करूनी। कहले माँ तुमर बयस 5 ना हो, तुम स्वामी को बयस 3 ना हो? मिछ कहूनी 3। कहले तुम शाशु को बयस केते? माटी कहला मो शाशुर बयस 2 वर्ष, शाशुर बयस 2, स्वामीर बयस 3। ताने माँ ठारू पुओटा वर्षे बड़, आ से मार बयस, से बहुमाटीर बयस 5। बाबाजी पूरा नीरव, किसी बुझी पारन, पाठ आ किसी काम दौनी। तापर पचारे माँ तुम ससुर को बयस केते? कहले मो ससुर को जन्म हेनी, मो ससुर को जन्म है नहीं। शाशुकर बयस 2, मो स्वामीर बयस 3, मोर बयस हूँ 5। ससुर जन्म है ना। आश्चर्य हो जाइछन्ति, हाथ जोड़ी देले साधु बाबा। साधारण जने गृहिणी माँ पाखे हाथ जोड़ी देइछन्ति साधन सिद्ध साधु बाबा जनिक। कहले माँ मु किछि बुझी पारनी, मो गीता भागवत वेद उपनिषद पुराण पुथी किछि काम दौनी माँ तो पाखे। मो पाठ सब परास्त हो गला, कह मते बुझा, मु यार मर्म किछि बुझी पारनी। बाबा हाथ जोड़ी, माँ टी हाथ जोड़ी। माँ कहला मु कहली मोर बयस 5, आपण पचारे माँ तुमर बयस केते? मु कहली 5। मु 5 वर्ष है सद्गुरुंकर शरणापन्न हेई सदीक्षा ग्रहण करिछि, गुरु मंत्र रे अभिमंत्रित होइछि। तेणु मु कहली मोर बयस 5, किंतु जातक रे 25। जातक बयसर किसी मूल्य न थाए। जातक कहतु सर्टिफिकेट कहतु से बयसर किसी मूल्य न था, से इनभैलिड। से दिन प्रकृत जन्म आमर हुए,
সেইদিন মଣିষর প্রকৃত জন্ম হুয়ে যেদিন সে সদ্গুরু গ্রহণ করে সতনাম প্রাপ্তি হুয়ে সদীক্ষা মাধ্যমে। ମୁଁ କାଲି କହୁଥିଲି ଜଣଙ୍କର ବୟସ 75 ବର୍ଷ। ମୁଁ କହିଲି ତାହେଲେ ତୁମେ ମୋ ଠାରୁ ଢେର ସାନ। କହିଲେ କି ନନା ତୁମର କେତେ ହେଲାଣି କି? ମୁଁ ଯେତେ ହଉ ତୁମେ ମୋ ଠାରୁ ଅନେକ ସାନ, 20-25 ବର୍ଷ ତୁମେ ସାନ ହବ। କହିଲେ କ'ଣ ତୁମର 95 ଖଣ୍ଡେ ହେଲାଣି? ମୁଁ ସେଇଠୁ ହିସାବ କର, ସେ ଜାତକକୁ ହିସାବ କରୁଛି। ଆଉ ମୁଁ କହିଲି ମୋ ସ୍ୱାମୀର ବୟସ 3। ମୁଁ ବାହା ହେଇକି ଆସିଲା ପରେ କିଛି ଦିନ ପରେ ମୋ ସ୍ୱାମୀଙ୍କର ସଦୀକ୍ଷା ହେଇଛି। ତେଣୁ ତାଙ୍କର ବୟସ 3, ମୋଠୁ 2 ବର୍ଷ ସେ ସାନ। ମୁଁ 5 ବର୍ଷ ହେଲା ଗୁରୁ ଗ୍ରହଣ କରିଛି, ସଦୀକ୍ଷା ନେଇଛି, ସେ 3 ବର୍ଷ ହେଲା। ଆଉ ବହୁ କଷ୍ଟରେ ଶାଶୁଙ୍କୁ ପଟେଇ ପାଟେଇ ଏଇ 2 ବର୍ଷ ହେଲା ତାଙ୍କର ଦୀକ୍ଷା ହେଇଛି। ତେଣୁ ଶାଶୁର ବୟସ 2, ସ୍ୱାମୀର ବୟସ 3, ମୋର ବୟସ 5। କହିଲେ ଶ୍ୱଶୁର ଜନ୍ମ ହେଇନି, ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଶ୍ୱଶୁର ବୁଢ଼ାକୁ ପଟେଇ ପାରୁନି। ଶ୍ୱଶୁରଙ୍କର ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଦୀକ୍ଷା ହେଇନି, ତେଣୁ ତାଙ୍କର ଜନ୍ମ ନାହିଁ। ଆପଣମାନେ ବୁଝନ୍ତୁ ଏଇଠୁ ଏ ଜନ୍ମଟା କ'ଣ, ଏ ଜୀବନଟା କ'ଣ। ତେଣୁ ଶ୍ରୀ ଶ୍ରୀ ଠାକୁର କହୁଛନ୍ତି ସଦୀକ୍ଷା ତ ଇକ୍ଷୁନ୍ନେ ଇଷ୍ଟ ରଖ ସମ୍ପ୍ରୀତି। ମରଣ ତାରଣ ଏ ନାମ ଜପିଲେ କାଟେ ଅକାଳ ଯମ ଭୀତି। ମୃତ୍ୟୁଦଣ୍ଡକୁ ଦୂରେଇ ଦେଇପାରେ ଯମ ଭୀତି। ଏ ନାମର ଏମିତି ଶକ୍ତି ଅଛି। ସେଦିନ ଆଚାର୍ଯ୍ୟ ଦେବ ଆସିଥାନ୍ତି ଖଇରା ସତ୍ସଙ୍ଗ ବିହାର ଉଦ୍ବୋଧନ କରିବା ପାଇଁ। ଉତ୍ସବ ପ୍ୟାଣ୍ଡେଲରେ ଯାଇକି ବସିଛନ୍ତି। ହଜାର ହଜାର ଲୋକମାନଙ୍କର ସମାଗମ ହେଇଛି। ତାପରେ ଶେଷରେ ଆଚାର୍ଯ୍ୟ ଦେବ କହିଲେ ଯଦି କାହାର କିଛି ମୋ ପାଖରେ ନିବେଦନ କରିବାର ଥାଏ, ଆଚାର୍ଯ୍ୟ ଦେବ କହୁଛନ୍ତି ଯଦି ମୋ ପାଖରେ କାହାର କିଛି ନିବେଦନ କରିବାର ଥାଏ ସେ ନିବେଦନ କରନ୍ତିନି। ଆଶ୍ରମ ଗଲେ ଠାକୁର ପରିବାର ପାଖରେ ଏମିତି ହବ, ସେମିତି ହବ, ସେମିତି ହବ, ସେ ଘର କରିବି। ତେଣୁ ଆଚାର୍ଯ୍ୟ ଦେବ ସ୍ୱମତ ତାଙ୍କ ଆଡୁ କହିଲେ ଯଦି କାହାରି କିଛି ମୋ ପାଖରେ ନିବେଦନ କରିବାର ଥାଏ ମନ୍ଦିରକୁ ଯାଅ,